सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। छाकाणि भागवान थियण खां बाद भाग घटि असां बर्दाश्त न कंदा आहियूं। इज़त अचण खां बाद रुसवाई थिए असांखो बर्दाश्त न थींदी। तंहिंजे करे उन्ही खे बणाइण जे लाइ जॾहिं असां वधूं वसूं ख़ुशि थियूं ख़ुशहाल थियूं बहितर थियूं त जेतिरो जेतिरो असां इज़त शान पैसे पदारत माल मालिक जी रहमत में वधंदा वञूं ओतिरो ओतिरो असांजा पेर पुख़्ता थींदा वञनि, ओतिरो ओतिरो असांजा मज़बूत थींदा वञनि, ओतिरो ओतिरो असांजा कर्म अमल हली चली उथी वेठी तौर तरीक़ो अंदाज़ सब कुछ बेहतर थींदो वञे। छाकाणि असां सभु इंसान कर्मनि ऐं अमाल ते यकीन रखंदा त जहिड़ा कर्म कंदासीं तहिड़ो फल मिलंदो। यानी अगर सही कम कंदासीं त असां सदाई वधंदा रहंदासीं, ख़ुशि ख़ुशहाल हूंदो, असांजा अंदाज़ बहितर हूंदा, वधंदा रहंदासीं। पर जॾहिं बि कुझु ग़लति कंदासीं त पोइ उनजो फल जॾहिं उल्टो मिलंदो आहे, असांजी इज़त वेंदी आहे, धन पदारत वेंदो आहे, या मालिक जी रहमत खे छियो रसंदो आहे, त पोइ ॾाढो ॾुखियो थींदो आहे। तंहिंजे करे जेतिरो असां वधूं वसूं ओतिरो असां लापरवाह न थियूं, ओतिरो असां वधीक चङा ऐं बहितर थियूं। पंहिंजी ज़िंदगी पोइ असां लापरवाही में न गुज़ारियूं त जेको वणे जीअं वणे असां करूं, जेको वणे जीअं अंदाज़ अपनायूं, जेको करे कॾहिं में न। छाकाणि पतो न आहे त फल कंहिं महिल वापसि अचे। तंहिंजे करे असां सभिनी इंसाननि खे यादि रखणु खपे त वधण ऐं जो मक़सदु आहे असां पंहिंजे भाग खे बढ़ाए रखूं, भागवान थियूं। छाकाणि भगवान वरी नहीं करे जंहिं जे करे असांखे भाग लॻंदो आहे, इज़त वधंदी आहे त उहा चीज़ असां सदाई गॾु रहंदी आहे। जीअं असां हिकिड़ो मिसाल वठूं, असां कंहिंसां मिलण वियासीं, कंहिं बि इंसान सां, कंहिं दोस्त सां, रिश्तेदार सां, कंहिं चङे माण्हू सां, कंहिं सां बि, कोई ॾींहुं हुजे, कुझु बि हुजे, असां जॾहिं कंहिंसां मिलण वेंदा आहियूं असां कोई न कोई गिफ्ट खणी करे वेंदा आहियूं, उनखे ॾींदा आहियूं। अगरि असां कंहिंखे गिफ्ट ॾियूं ऐं उहो असांखो प्यार सां वठे, असांखे थैंक्स करे थी का न बि करे थी का, प्यार सां वठे, थी करे रखे ऐं उनखे चङो सम्झे त पोइ असांखे कीअं लॻंदो आहे। पर जेकॾहिं असां कंहिंखे गिफ्ट ॾियूं ऐं हो ॾिसे बिना असांखो मथी करे उछलाए छॾे, पासीरो रखी छॾे, तके बि न, उन वक़्तु असांखे कीअं लॻंदो आहे। असांखे गिफ्ट ॾिनोसीं, आहे गिफ्ट में कुझु बि कोन्हे, दे दे चमा, कुझु बि कोन्हे, गिफ्ट जी कोई आहे थोरे, कुझु बि दे दे चमा, भई वठी करे सची आहे रखी, असां कहिड़ो फ़र्क़ु पवंदो, असां ॾेई छॾियोसीं। पर जॾहिं उन असांखो गिफ्ट वरितो, अगरि उन प्यार सां वरितो, प्यार सां रखे, प्यार सां उनखे इज़त ॾिनई, त उहा इज़त उन गिफ्ट जी हुई या असांजी हुई? असांखे छा महसूसु थियो? पर जेकॾहिं उन गिफ्ट वठी करे उछलाए छॾियो, उनखे काई इज़त न कई, उन वो गिफ्ट उछलायो या असांखे उछलाए छॾियो, उन वक़्तु असांखे छा लॻंदो? उन दॿे जी बेइज़ती कई या असांजी कई? उन पैकेज जी इज़त कई या असांजी कई? असांखे कीअं लॻंदो? गिफ्ट सां कोई वास्तो कोन्हे, इज़त में असांजी रुसवाई बि असांजी।
ऐं जॾहिं ॿी चीज़ वरी मथो असां को गिफ्ट वरितो, जॾहिं उनजी उन इज़त सां वरितो, इज़त सां रखे, उन वक़्तु असांजी सोच, असांजी फीलिंग्स कीअं हुयूं? असांजी दुआ निकिती, आसीस निकिती, बहितर भावनाऊं निकितियूं, या छा निकितो? या जॾहिं उन गिफ्ट खे उछलाए छॾियो, उन वक़्तु असांजे अंदरि मुंहिंजो छा निकितो? असांजी चङी फीलिंग निकिती या बददुआ निकिती? असांखे ग़लति लॻो या उनजे लाइ असांखे मायूसी थी? असां उनजे लाइ चङी सोच रखीसीं या ग़लति सोच रखीसीं? गिफ्ट उछलाइण महिल असांजे अंदरि मुंहिंजे लाइ बहितर भावनाऊं निकितियूं, असांखे आसीस ॾिसीं, दुआ कईसीं। पर जॾहिं उन गिफ्ट उछलायो त पोइ उहा आसीस कोन्हे, उहो कुझु असांजे अंदरि मुंहिंजो ॿियो निकितो। पोइ हुनखे बददुआ चऊं, चऊं, ग़लति हलणु चऊं, कोई बि नालो ॾेई छॾियो। त साॻिए नमूने असां जेका इज़त कमाई आहे, जेको भाग कमायो आहे, पोइ असां कहिड़े बि तरीक़े सां जंहिंमें विश्वास रखो असां हुनमें कमायोसीं। असां मालिक जी रहमत सां कमायोसीं, सचे साईं जी कृपा सां हुन भाग खे बढ़ायोसीं, असां पंहिंजी महिनत सां बढ़ायोसीं, असां पंहिंजे कर्मनि जे फल सां बढ़ायोसीं, असां कंहिंजी मदद सां बढ़ायोसीं। असां उनखे कहिड़ो बि नालो ॾियूं, पंहिंजी महिनत ॾियूं, पंहिंजा कर्म ॾियूं, पंहिंजो दिमाग़ ॾियूं, पंहिंजी सोच ॾियूं, मालिक जी रहमत ॾियूं, सचे साईं जी कृपा ॾियूं, असां कंहिं बि तरीक़े सां उनखे सम्झूं, असांखे भाग न। जेको असां महिनत कईसीं, कर्म कयासीं, सचे साईं जी रहमत खे पातोसीं, भाग खे भलायोसीं, असांखे जेको भाग लॻो उहो गिफ्ट थी करे मिलियो, उनजी रहमत थी करे मिलियो। पोइ असां कर्म जी चऊं, महिनत जी चऊं, जंहिंजे बि चऊं, कोई फ़र्क़ु न आहे। पोइ जेकॾहिं उन रहमत, उन आसीस, उन कृपा, उन करम, उन महिनत जंहिंजे करे भाग लॻो, त पोइ उनजे लाइ बहितर गिफ्ट असांखे जेको मोट आहे उनखे ॾियणु, उहो हूंदा पंहिंजे अहमाल खे, पंहिंजे कर्मनि खे चङो करणु, उनजो सदुपयोग करणु, सही इस्तेमालु करणु। त भई महिनत, कर्म, आसीस असांखे चवंदी आहे त जेका मां तोखे ॾिनी आहे, कर्म जो फल, महिनत जो फल, आसीस जो फल, तूं उनखे सही तरीक़े सां अपनायो आहे, सही तरीक़े सां लॻायो आहे, सही तरीक़े सां उनखे वधायो आहे, मूंखे चङे पासे लॻायो थी, घर परिवार खे सुखियो रखियो थी, सचे साईं जी रहमत में आयो आहे, तूं पंहिंजे जीवन खे बहितर रखियो आहे, हर हिक खे ख़ुशी ॾिनी आहे। भई जेको फल मां तोखे ॾिनो, तूं उनजो सही इस्तेमालु कयो, इन करे सही इस्तेमालु करण ते हू असांखे कर्म जो फल एतिरियूं त आसीसाऊं ॾींदो रहंदो आहे। उहो कर्म, असांजा कर्म सदाई वधंदा रहंदा आहिनि, असां सदाई ख़ुशहाल रहंदा आहियूं, सदाई फलंदा फूलंदा रहंदा आहियूं।